थुथुर पर दुफाड़ दे दिए भाई से भाग इसे गार्जियन बानी लो प्रसंग तो या हर साल होला हनुमान जी का जन्म को किस्म से गवाला ए बार थोड़ा सा प्रसंग सुनाई हम विभीषण राम चारो भाई हनुमान जी एकदम दशरथ जी के पुत्र हल आनंद रामायण अध्यात्म रामायण से रिलेटेड कल्प भेद हो तुलसीदास जी लिखने की धनुष टूटल परशुराम जी आ गइले अब का जाने जे हाल सही ले कि उड़ कइले अब तो हम जाने देखले नहीं की बाकी बाबा लिखले बानी तो सही है होई अब वाल्मीकि जी लिखले कि ना धनुष टूटला के आवाज सुनल है अब महेंद्र पर्वत पर से चल देले राम जी बियाह क के जात हले तो रास्ता में परशुराम आ दशरथ संवाद भइल तो एगो सुनाओ तनी प्रसंग हम थोड़ा सा झलक थोड़ा सा रामचरितमानस आनंद रामायण वाल्मीकि रामायण तीनों के समन्वय बा थोड़ा सा देर में एकदम तुलसीदास चौपाई लिख ले बानी कि एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुतना दशरथ जी गलानी भइल कितना उम्र में 59,987 वर्ष के उम्र के कर भई रहे दशरथ जी के 59,987 वर्ष ये हम नहीं कहो ये वाल्मीकि जी लिख ले उतना उम्र हो गए रहे अब मन में गलानी भइल गुरु गृह गए तुरंत महिपाला चरण लागी करी विनय वशिष्ठ बाबा कहनी की बड़ी चिंता के लकीर झलकता कहले बाबा चिंता मत पूछियो तो ये कना ही तीनों तीनों अरे बाड़ी जननवा रौरा जनते बानी रौरा जनते नुबानी तब पुत्र बिना सुना बाभवनवा रौरा जनते नुबानी पुत्र बिना सुना बाभवनवा रौरा जनते नुबानी काटे धावे अन धन सोना के खजानवा रौरा जनत नुबानी काटे धावे अन धन सोना के खजानवा रौरा जनत नुबानी रौरा जनत नुबानी तब पुत्र बिना सोना बाभवनवा रौरा जनत नुबानी बिना सुना बाभवनवा रौरा जानत नुबानी बाबा वशिष्ठ जी सब दुख कहता ने निज दुख सुख सब गुरु सुनाही आ कहीं वशिष्ठ बहुविधि समूह बहुविधि समझावला बड़े वशिष्ठ बाबा बहुत बहुत विधि देखे कि धरहु धीर होई हैं सुतचारी त्रिभुवन विदित भगत भय कैसे गुरुदेव कैसे एगो लड़का बिना तरसता नहीं हो चक्रवर्ती महाराज दशरथ जी 3-3 गो रानी और वह कहतन कि 4 गो बेटा होइलो होई है घबरा जन होई है कैसे कैसे श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा आ पुत्र काम शुभ योग तो भगवती सहित मुनि आहुति दिन है अपरगटे अग्नि चरु करलीन बाबा का मिलल खीर अग्नि देवता प्रकट भइले अब बाबा दशरथ जी के देन ले जा जथा जोग्य भाग बना करानी लोग खियाओ अब दशरथ जी लेके पहुंचल बा कि खाई लो अरे खाई लो खीरिया ए बड़ पुरानी अरे खाई लो खीरिया ए बड़ पुरानी अर्ध भाग को सिल्ला जी के दिया बड़ कोरानी खा लो तू छोट कोरानी खा लो बड़ कोरानी खा लो तू छोट कोरानी खा लो खाई लो
मझिलो रानी आई लखरिया ए मझिलो रानी आधा में पुनियाधा को के कोई के फेर पुनियाद को के सुमित्रा के दू हिस्सा दियाइल बा रानी लोग खाता मालिक आ सुमित्रा मैया भी खाही वाला बाड़ी आ तले एगो चिल्होर झपट्टा मरलस आ खीर के आधा भाग लेके आ उड़ चलो सुमंत जी दशरथ से कहले के मलिकार ई का भइल आ वशिष्ठ बाबा रहुआ त्रिकालदर्शी है नो रामा जी के गुरु ना है कई पीढ़ी से रुआ गुरु बानी कितना दीर्घायु और उम्र बा ई कौन घटना भइल चिल्होर खीर लेके उड़ गेल भगवान के अवतार ला खीर में से कहले के एक और दूसरो जगह पर काम बा सुमंत दशरथ दोनों जना वशिष्ठ बा से एकांत में जाकर पूछत हलो कि बाबा ई का हो आ ई खीर खइला से लइका कैसे हो आ यदि लइका होई त एकर विधिवत बात बताई कि खीर हो का वशिष्ठ बा कहले कि देखो तारा ई ना बुझाइल कि पुत्रष्टि जब करावे खातिर हम एगो सिंह वाला साधु श्रृंगी ऋषि छपरा से बोलौनी हो श्रृंगवीरपुर गांव से काहे बोलौनी हो तारा ई ना बुझले मंत्रवा हमरा ना आवेला ते जगिया हम ही काहे ना करा देती श्रृंगी के काहे बोलौनी हो वो समय के बात बा जब हमरा कौशल्या के आ दशरथ के शादी लागो रहे और रावण ब्रह्मा जी से गरजत रहे मेरे जोड़ का कोई योद्धा नहीं है बाड़े धीर धरो सातवा दिन शादी हुई कोशिला दशरथ के ब्याह शादी के बाद जन लड़का प्रकट हुई तो हरनाश के कारण हुए बनी शादी हुई सातवा दिन कि रावण हमें काल पर विजेता हमें ब्रह्मा विष्णु शंकर ऐसा वरदान हमरा बा कि हम मार ना पाई आ जाके दशरथ जी झिरहिरिया नाय पर खेलत रहले नाय के पलाट के लाते दाब के बुजबुजी बिग उग धले जनलस की मर गई छोड़ के आ जाके कौशल देश में कोशिला के लड़की के गोदी में से उनका बाबूजी के छीन के अब विमान पर लेके उड़ चलल अब रास्ता में सोच तक री दादा त्रिलोक विजेता रावण ये दुनिया क्या कहेगी देवता लोग क्या बोलेंगे एक डर से मौत के लड़की का अपहरण करके लंका में रखा एगो पिटारी में बंद करके समुद्र में तिमिंगल मछली के धलस ले जा शक्तिशाली हो रावण के छोड़ के तरफ पर के विजेता नहीं हो सकत हमारा मानत है जल मांगे में तले दी हो मौत कह के लंका गई आ एने कौरी तिमिंगल मछरी एगो टापू पर बक्सा धो के आ दोसर मछरी टेक कइलस कि कुछ खाए वाला हो तुंड युद्ध चलेला भगवान के मर्जी हो दशरथ सुमंत मरल ना रहेलू नाय पर दहात मूर्छित अवस्था में समुद्र के वही टापू पर आके लागल बलू जौना टापू पर तिमिंगल मछली कौशल्या जी के धइले भी अब मूर्छा टूटल बा दशरथ कहले सुमन विमान से घूमेला ए हो जा मार दी लुकाए के व्यवस्था करो पिटारी यानी बक्सा लौकल सुमंत दशरथ वही में ढुक गइल आज भीतरी ढुकलू तू के हो हमर नाम कोशिला हो आज के 7वां दिन बियाह लगल हमार केकरा से तो दशरथ जी से कहले कि हम हिनु हई तब देरी मत करो यही में गंधर्व विवाह कलबे का जने जीवन रही कि ना रही तो हे दिल मोर दिलदार आओ फूल के कोइल जब प्यार नयनवा नयनवा चार कर के बोरी बिहार चार करे के बोरी बिहार करे कहत रे चढ़ल बा जवानी प्रेम के पानी में नहाए के दोनों प्राणी राजा औरी रानी कहाए सिया जौन भले सच का बियाह ना हो कोई गंधर्व हो जतने नरम रही व्यवहार
जतने नरम रही व्यवहार प्रेम के गरम होई बाजार नयनवा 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 चार कर के गोरी बिहार नयनवा चार कर के गोरी बिहार पर हजारों हजार रुपये लुटौने भैया हमरा धर्मेंद्र भैया हमरा हार्दिक प्रणाम बा भोला दारुआ के बनौले रही। अब दशरथ जी सुमन कौशल्या पिटारी में बंद बन तिमिंगल मछली वो मछली के मार के आ फिर पिटारी मुंह में ले घूमे लगल। रावण जाके ब्रह्मा जी से कहले जोड़ा खोजता लह तार लेखनी गलती बा बोले का है एक जनी के पेक कर देले बनी या दशरथ जी के मुआ देनी है दबिए के पानी में कहले जाके बक्सवा लेबे जाने में पेक कइले बड़ी रावण आई बक्सा लेके गई आ लंका में जब खोलाता त देखत की त दई में त ई गो लड़की बन कइले रहनी हम एमे कोशिला दशरथ सुमन तीनों जना नहीं किसिया का तलवार निकल के भी गर्दन काट दे। ब्रह्मा जी कहे चुप हो जाओ अब के राम अवतार होई अब के राम अवतार अबे जन्म होई किसिया मौत हमारा बाबूजी के बलिटर सिंह नाम तो कहतल है कि इनकर भैया हमें बाबा के नाम धनेश्वर सिंह तो बड़का बाबू कहतल है तो राम अवतार कहते हैं तो तू मत खिसिए हो इनका परम पूज्य स्वर्गीय पिताजी का नाम राम अवतार कुंवर हम